आपसे जानबो सर, आप ला जीरो से हीरो मतलब कौन सॉन्ग बनाइच और यहाँ तक आप मन ला पहुँचाए बर कौन ह मतलब बहुत बड़ा योगदान दिस, एकर बारे में कुछ हमारे पब्लिक ला शेयर करो। जी हाँ, बिल्कुल। जीरो से हीरो तो भाई अब पब्लिक ही बनाथे, है ना, बाकी कोई तो नहीं बनाए। बाकी हर चीज़ में तो मोर पिताजी सपोर्ट करिस, जो भी पैसा लगाना है रिगार्डिंग में, है ना, मोर माँ बाप जो भी है, है ना। पेरेंट्स ने मतलब योगदान। हाँ, वो बिल्कुल, ओकर योगदान बिना तो मैं कहीं नहीं जा सकों ना कुछ कर सकों। पिताजी के, है ना, मतलब माता पिता सर, मतलब हर चीज़ होथे एक बच्चा के, मतलब मैं नाबालिग रहे हूँ तब से कार्य करत हूँ, जो भी है ना, ये क्षेत्र में मोर पिताजी के बहुत बड़े योगदान है। ओकर बाद ये गाना चलिस चल ना चल ना, है ना, तो चल ना चल ना मैं, हालांकि मैं खुद बनाए हूँ गाना, है ना, लेकिन जब बनाए हूँ ना तो हिट नहीं हो रहिस, एक साल बाद नहीं हो रहिस। लेकिन कोई भाई जो डालिस टिकटॉक में, एक जेवरा के है, मैं तो नाम भूल गया ओकर भाई के, ओकर बहुत आभारी हूँ, जो टिकटॉक में कठिन करके डालिस और जो टिकटॉकर जो है, है ना, मतलब जितना भी चलावत रहिस हे, जितना भी, हाँ, फॉलोअर जो जितना भी यूज़ करत रहिस टिकटॉक ला, हालांकि टिकटॉक बंद हो गए, कोई दिक्कत नहीं है, लेकिन मोला हिट करके गीस हो, जहाँ जितना भी वो करत रहिस हे, मैं आभारी भी हूँ ओकर, ऐसे बात नहीं है, लेकिन कुछ कुछ हमारे देश के साथ अच्छा रिश्ते नाता नहीं रहिस चीन से, तो बंद हो गया। और बिल्कुल हमारे देश के सिपाही, है ना, सेना का सम्मान करना जरूरी है, एक देश के प्रति वफादार होना जरूरी है ना, एक अच्छा नागरिक हन तो बिल्कुल वो चीज़ ला बहिष्कार करना भी जरूरी से। तो लेकिन सच्चाई यही थे कि किशन सेन ला वो टिकटॉक, है ना, टिकटॉकर मन ही मतलब फेमस कर रहिस हे। तो मैं श्रेय टिकटॉकर मन ला ही दूँ, काबर जितना भी जनता है मोला बनाइस हे करिस, काबर एमा हर समाज के आदमी बनाइस हे टिकटॉक में गाना। हाँ, चल ना चल ना, रुक ना रुक ना, और लोगन टिकटॉक में, यूट्यूब में खोजा कि चल ना चल ना, रुक ना रुक ना, काबर वो समय पता नहीं रहिस कि किशन सेन गाए हे कि कौन गाए हे, बस ये देखा कि चल ना चल ना, रुक ना रुक ना, काबर टिकटॉक में 15 सेकंड की वीडियो डालते हैं, तो लोगन चल ना चल ना, रुक ना रुक ना करके बना रहिस हे। तो लोगन यूट्यूब में देखते चल ना चल ना, रुक ना रुक ना, लेकिन ये गाना के मोर टाइटल रहिस चेटवापुरी मेला करके, तो मिलत नहीं रहिस हे, है ना, तो बहुत दिक्कत होय। लोगन तो कई यूट्यूब चैनल वाला मन डालिस, तो आज मैं श्रेय बस वही ल दूहूँ, अपन माता पिता ल दूहूँ, और जो जनता भगवान है, जो मोला सुनथे, मानथे, चाहथे, वो मन ला श्रेय दूहूँ बस, और बाकी कोई नहीं है। लेकिन सबसे ज्यादा मतलब चल ना चल ना और तोर सही दगाबाज ही आप मतलब पहचान बनाए हैं। हाँ जी, हाँ जी, बिल्कुल। दगाबाज ये है कि भाई अंतस में पहुँचथे, और ये चल ना चल ना भी ऐसे मैं बनाए हूँ, मतलब ये नहीं लगा कि एक धर्म के गीत है, मतलब ये पंथी गीत है या सिर्फ अमरदास जी ल कहत हो, मतलब एक कहानी गढ़ के हमर जीवन में जो कहानी, जो एक पति पत्नी के बीच वार्तालाप होथे, जो थोड़ा मनमुटाव होथे, जो मिठास मनमुटाव कहे जाए तो, ओला मैं हा दर्शाए के कोशिश करे गाना के माध्यम से। सर, आप मन बहुत सारा सॉन्ग गाए, लेकिन आपके दिल के करीब कौन सा सॉन्ग है और गुनगुना के बताओ मोला। ऐसे हाँ, सही बात है, लेकिन एक गीत है जो मोला बहुत अच्छा लगथे। मतलब लोगन कहिथे कि किशन सेन बेवफा सॉन्ग बहुत बनाथे, मैं लव सॉन्ग भी बहुत बनाया अभी चलिस, जैसे कोयली सही तोर बोली, कोयली सही तोर बहुत सुंदर गीत, तोर हाथ में मोर नाम तैं लिखा ले, है ना। तो लोगन ये सब चीज़ में ध्यान नहीं देवय, लोगन ये देखथे कि हाँ किशन सेन बेवफा ये सॉन्ग बनाथे तो ओकर निजी लाइफ में कुछ चलत होही, ऐसे कुछ बात नहीं रहा है। लेकिन जो चीज़ पसंद आथे लोगन ला ना, तो हम वही टेस्ट देखथे। देखो हम एक कलाकार हन, तो हमला ये लगता है कि आप बेवफा सॉन्ग सुनत हो तो हमर यही कोशिश रही कि हाँ बेवफा सॉन्ग ही दन, काबर ओमा अच्छा रिस्पॉन्स मिलत है। ऐसे रहा तो मोर दिल के करीब ये है गीत है कि अब हो गे वो तोर बिदाई, गोरे मोला भुला जाबे, न तो तैं दगा दे, न तो मैं दगा दे, लिखे ना ये विधाता तैं का लिख दे, न तो तैं दगा दे, न तो मैं दगा दे, लिखे ना ये विधाता तैं का लिख दे। जा जी बे गोरी जिनगानी तैं हा, जा जी बे गोरी जिनगानी तैं हा, कांटा झन तो गोरी तोर पाँव गड़े, सदा सुख रहिबे। अब हो गे वो तोर बिदाई, गोरे मोला भुला जाबे। ये गीत ला मैं ऐसे बनाए रहे हूँ कि हर कोई अपन लाइफ में धोखा नहीं खाए ना, कोई धोखा नहीं दे। सच्चा प्रेमी भी जो होथे, जो अपन, है ना, अपन दिल से कि अलग हो जाथे कि नहीं जा, अब जैसे भी रहिस कि माता पिता के, है ना, काबर बहुत से सामाजिक एमा टेंशन आथे और पारिवारिक भी टेंशन आथे, हर प्रेमी मतलब मिल नहीं सके। तो ये गीत ला मैं ऐसे बनाए रहे हूँ कि, है ना, तो दगाबाजी ना करते हो कि जा तहूँ खुश रह, जहाँ भी जा, लेकिन अतना है मोहू ल तैं मत भुलाबे, तहूँ ल मैं नहीं भुलाऊँ, हमेशा मोर दिल में तोर लिए जगह बना के रखे रहूँ। और जहाँ भी जा सदा खुश रह, तोर पाँव में कांटा मत गड़े, हमेशा खुश रह करके मैं आशीष भी देवे, ऐसे टाइप से एक आशीष है एमा। मतलब तोर प्यार अमर, तोर मया अमर, सुख के छैहा गोरी तैं करबे बसर, भूले से तो वो नहीं तो भुलाहूँ तोला, वादा करे रे जी के देखाहूँ मैं हा, मोर दुआ म बस तोर नाम रहे, जिनगी के सबो सुख तोर साथ रहे। ऐसे टाइप से मतलब आशीष है कि ये का लिखे विधाता तैं मोरे करम, जियत जियत किशन ला ना प्यार मिले, सदा सुख रहे। मतलब मैं जो हालत में रहूँ ठीक है, सही बात। लेकिन मोर यही दुआ है कि तैं जहाँ भी जा, ककरो संग रह, बस सुख रहे, यही मतलब।